तो वो समय का कपड़ा चले, तुमन का कपड़ा पहिनो, नान नान रहो त? कोचटंग। हाँ? कोचटंग। कोचटंग। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हे सियान दाई हे एक झन, और आज गोठ बात करबो इखर मन संग में और जानबो कि पुराना जमाना के जो है परंपरा, रीति रिवाज, संस्कृति, कैसे टाइप के रहन सहन रहा है पहली के ज़माना में दाई के। मैं तो बात करौं तो काफ़ी एखर उम्र है, लगभग 80 के ऊपर होही, और अपन जो है शुरुआत के दौर, बचपन के दौर और अपन जब काम धाम करे ए तरफ अपन गांव में, तो कैसे टाइप के काम धाम करे, कैसे टाइप के जो है उनकर मन के गुजर बसर ह चलिस ओ दौर में, सब कुछ ला जानबो संगवारी हो। तो बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। और मैं अभी हावों छत्तीसगढ़ के दुर्ग जिला पाटन के पास एक गांव है गुजरा गांव, वहाँ बैठे हों। और ये तरफ के जो है पहली के जो है परंपरा, रहन सहन, का कुछ रहा है, खेती किसानी कैसन टाइप के होवय, ओला पूरा बताही दाई हा। तो गोठ बात करबो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। और दाई, सबले पहली तो अपन नाम बताबे। नाम, नाम। का नाम है? छोड़ देला। सेवती। सेवती, हाँ। हाँ। संगवारी हो, दाई थोड़ा कम सुनथे, तेखर सेती थोड़ा जोर से बोले लगही मोला। दाई, हाँ। सबले पहली तो ये बताबे ते, हाँ। हाँ। तोला अभी के साल चलत होही? अब ओतेक के मोला हिसाब नहीं है बेटा, नहीं जान सकूं। नहीं जान सकस? हाँ, हाँ। लेकिन 80 ले ऊपर होही। होही, हाँ। है नहीं? हाँ, होही। अच्छा। अब मुताबिक में सब कागज ला लिखथे। हाँ। अही में जाथव ना, हाँ। कि अपन एहे से लिखथे साहेब मन ह। अच्छा। हाँ, हाँ, लिखथे। गर्मी लगत कि नहीं दाई? हैं? गर्मी, गर्मी? हाँ, धमकी हवे, धमकी है, धमकी है। हाँ। गर्मी लगत का तेला धमकी कथे दाई हा, देख ला, सुन लो संगवारी हो। धमकी। धमकी कथे। धमकी चलत हवे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, आगू के दांत मन टूट गे का दाई तोर? आगू के दांत मन ह? ये रे, नहीं है। नहीं है ना? एक ठन हालत हे रे। अरे, हाँ, हाँ। हालत नहीं। अब सियाना हो गए, सबो सियाना बेटा। हाँ। हैं? जांगरो खंगत हे, दांतो टूटत हे, हैं? अब भगवान घर जाए बर चालू हे, हैं? कतेक दिन ला दई रखे रही हा, हैं? अब बहुत दिन ला रह गए, नोनी, बाबू, नाती, नोतरा सब देख डरे। हाँ। संती पंती। संती पंती घलोक देख डरे? हाँ, सब पूरा मोर, पूरा है। अच्छा। हाँ, पूरा सब है। त तोर बिहाव ते कतेक बड़ रहे तब होइस हे? हैं? तोर बिहाव? मोर बिहाव हो, लइको देहेच में हो गई, 2 साल रहे कहा था, 2 साल। अच्छा। शादी खोल 2 साल। अच्छा, 2 साल बाद पठौनी होइस तो? हाँ। अच्छा। 2 साल नहीं गए, तब बिहान साल भर गए हैं। अच्छा। तब होइसे। ठीक, ठीक। अच्छा, ये बताबे दाई, हाँ। अभी तो खेती किसानी के दिन बात हरे, हाँ। पानी कांजी गिरत हे डहन। तहूँ ओ दौर में जब ते छोटे छोटे रहे तो नवा नवा बिहाव होय रहिस हे, तब के जो है खेती किसानी कैसे होवे, कामे धान ला बोए, नांगर बइला चले कि ट्रैक्टर घलोक चले ओ दौर में? आघू नांगर रहिस हे, ट्रैक्टर बइला कहाँ रहिस हे? ट्रैक्टर बइला तभी बाद में बनिस हे। अच्छा। नांगर में जोते, नांगर में बियासी करे, नांगर में दउरी फांदे, धान ला लुए त बइला में। अच्छा। हैं? बइला में दउरी फांदे, 10 ठन, 20 ठन बइला फांदे। अब तो गाड़ी घोड़ा आगे त सब होवत हे। हमन के पहरो में ओइसने रहिस हे सब चीज ह। हाँ। अब तो तुंहर पहरो में सब चीज आ गे। अउ हमन दुख पाएन, तइसे अब के लइका मन ह दुख ल बताबे त पतियावे नहीं। अच्छा। बताबे जइसे पा हम दुख से जइसे आय, अइसे कहि चेताबे बहू बेटी मन ल, हो, कहाँ के पा गोठियाथा, अइसे कहि देथे। अच्छा। हैं, बता। ये डोकरी झूठ बोलत हे, अइसे कहि देथे का? हाँ, हाँ, वइसने बोल देथे। अच्छा। हैं? त बीते रहिबे ते दुख ल गोठियाबे, अउ नहीं बीते रही ते काला बताबे, हैं? त हम तकलीफ पा पाहन नहीं, त बहू बेटी मन ल डांटथन। जइसे करव वो, त जइसे झिन करव वो, हैं? तब कान में नहीं धरे। जा, डोकरी कहान दे। ये दे, नहा दे। त कइसन टाइप के दुख पाहत दाई ओ दौर में, ते बता ना, का रहिस हे? वो बखत दुकाल के समय रहिस हे। बनी भूती जान काकरो काकरो 2 काठा बनी लानन। अउ उही में ढेकी में कूटन, अउ कूट के उही बियारी करन, उही खान। अच्छा। हाँ, खान उही ल। ये सब दुख होही बेटा, किसानी के दुख में, किसानी दुख करत रहे हैं। बनी भूती कहूँ, ते बलाते तोरे में जातेन, वो बलाती तोकर में जातेन, वो बलाती तोकर में जातेन, कमावन वैसने। अउ कमाते कमाते त 2 साल दुकाल परिस हे। अच्छा। त हमर डोकरा गाड़ी बइला रहय। तब काकरो रुख ला ले लेवे, अउ रुख ला लेके जइसने काटे लकड़ी ये दे, तेला रईपुर शहर में लेके, दुरुग में लेके बेच के लाने। अच्छा। दार चाउर लोग लइका भूख पियास मरत हे कहिके, अउ बेच के लाने त उही ला लेवन त खान। है। अब कतका दुख ल बताहूँ बेटा, बेटा रोवासी लागथे दुख ल बताहूँ त मोला। लागथे, लागथे। अभी तो वो, हाँ। तुमन वो दिन ला देखे हो, हाँ। गुजरे हे तुंहर ऊपर, तो हाँ। दुख कैसे वो वहाँ से उबरे हो ला, हाँ। तुही मन ह जानहू दाई। हाँ, हाँ। पहिली के सियान मन तो घलो कथे, हाँ। अंकाल दुकाल परे त, हाँ। का बोलथे, पानी पसे पेज के पी के घलो जियन कथे, सही बात है दाई? हाँ, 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 सही बात है। अच्छा। फोकला सुद्धा दाल हे, तिवरा के दाल ला लेवन, तिवरा ला फोकला सुद्धा जाता म पीसन। अच्छा। फोकला सुद्धा, अउ पीस के रोटी रांधन ओकरे। अउ रोटी रांध के वता कतेक मछरिया भाजी लुसनन अउ रांध के रोटी सन में खान बेटा। खान। अब उही लोग के लइका मन ल खान, फेर कोनो लइका ल अइसे खांसी ते खोखी ते जर ते बुखार कोई लइका नहीं जाने। हाँ, त अइसने हमर लइका मन खाए वइसने चली चले। अब काकरो घर रांधत देखे नहीं, जेकर घर भात रांधत दे, ते रांधन दे बेटा हो, रांधन दे। हमरो घर में रांधबो, अइसे के एक लइका मन संतुष्ट करके घर में राखन, राखन। अतका अतका दुख ला हम पाहन बेटा। जी, जी। अब गोठियाबो दे तो बोले नहीं, नहीं, हम अब्बड़ तकलीफ पाहन, तकलीफ पाहन। पहिली के सियान मन ह, हाँ, वो तकलीफ ला झेल घलोक लेवय, हाँ। मेहनत वइसने करे, तकलीफ पावय, तभो ले अपन जिनगी ला पा चलाए ले। चलाए ले। अब वइसन जो है तकलीफ में नहीं रहि सके, है नहीं दाई? हाँ। चला ले नहीं तो। ठीक, ठीक। दाई, पहिली के जो है तोर पाटन डहन के मतलब बात करबो, हाँ। तो कइसन टाइप के जो है पहिली खेती किसानी होवय, मतलब का का धान लगाव का होवय? धान, मुंदरिया, गुरमतिया, सफरी, डोड़की, ये पूरा धान रहय आघू। हाँ, वो धान, ओतका धान ह पूरा होवे। अच्छा। अब तो आगे तो अब धानो बलद गे। वो देसी धान ह नहीं है। अच्छा। देसी धान ह अभी नहीं, किसान नहीं बोवत हे। वो सरकारी धान चलत हे। तो पहिली धान ल परहा उरहा लगाए वो पहिली के जमाना में? हाँ, हाँ। नहीं जाने? हाँ, हाँ। वो डबरा रहय खेत में, खेती डबरा रहय, हाँ। तहू तक लइसे नहीं खोचन। अच्छा। वो डबरा रहय ते डबरेच के डबरा रहय। अच्छा। हाँ, नहीं खोचन। न धान नहीं होही के नहीं लगान। हाँ, वइसनेच रहे रहय। न इसने खातू नहीं रहय। अच्छा। किसानी के घुरुवा खातू लगन, अउ घुरुवा खातू में धान उपजावे। अब तो घुरुवा खातू घुरुवे में हे, कोनो नहीं लगत हे। अब नहीं है वइसना। बनी करे जास दाई कखरो में ते? बनी करे जाते हैं। के रुपया रोजी मिले पहिली के जमाना में? पालू 3, 1 रुपया। 1 रुपया? गोदी चले 3 रुपया, वइसने जान तो 1 रुपया। अउ के बजे से के बजे जाओ? नहा खा के 9 बजे निकलन। हाँ। 9 बजे निकलन, 4 बजे छुट्टी हो जाए। हाँ, हाँ, आवन। अच्छा। हाँ, आवन। जी। अच्छा, अउ पहिली के जइसे तिहार बार के बात करबो, तिहार उहार का का मनाओ पहिली, अउ कइसन टाइप के गांव में तिहार बार ला माने पहिली के सियान मन, ओला बताहू ना। इतवारी माने, हरेली माने, आठे माने, तीजा माने, कमरछठ माने, अब देवारी माने, फागुन माने, अब उही तिहारे। हाँ। तन अउ का तिहार, 12 महीना के तिहार तो 12 महीना निकाल के लेंगे। तो गांव के सियान मन कइसे टाइप के तिहार ला माने, तो एकता रहे, एकजुटता रहे कि नहीं पहिली? अब तिहार अइसे माने ते गांव भर में अब निहे करके रखे बेटा। बने तिहार से गांव बनावत त भाग पार देवे, काम बूता झन करो कहिके। हैं? अउ हरेली बांधी ते हरेली के दिन सामान रेंगत हे, वो दिन नहीं जाए। दाई? सबो तिहार में कमाल जाथे, जाथे। अच्छा। हाँ, जाथे। वो दुए तीन दिन तिहार में नहीं जाए। देवारी ल मानथे। बोला, अब उही तो जाए बेटा, बोला। तो नवा कपड़ा लेवे कि नहीं लेवे तुम्हर घर में, जब देवारी तिहार आए तो तोर दाई बाबू हा? हमर दाई मइके में। मइके में? लेवे। लेवे? लइका रहन त नहीं लेवे। हाँ, हाँ। कपड़ा लत्ता। तो वो समय का कपड़ा चले? तुमन का कपड़ा पहिनो, नान नान रहो त? कोचतंग। हाँ? कोस्टा घुआ। कोस्टा घुआ। लाली, अच्छा। लाली पोटकल पहिनन, अइसना नहीं पहिनन, अइसना। अच्छा। वो लाली पोटकल लेवे, हाँ। कोस्टा घुआ कपड़ा। हमन तो कोस्टा हरन। ये कोस्टा ला। हमर बाबा मन मनावत रहिस। बोला। उहिल पहिनन, उहिल पहिर के गली में गिंजरन। अच्छा। तो पाटन का आवे कोस्टा, पाटन, हाँ, बेचे बर। पाटन में बिकट हे। हाँ। अच्छा। कोस्टा, वो कोस्टा। के पैसा में मिले? हैं? के पैसा में? अब वो पैसा, वो सस्ता घलो रहा है बेटा। सस्ता घलो के रहा है। मजबूत रहा है नहीं अब? हाँ, और, हाँ। मतलब बिकट दिन खटाए हाँ, नहीं? हाँ, हाँ। हाँ। पाटन का आवे वो हर बखत बेचे ला आए वो डोकरा। हाँ। पौटका ले ले, साफी ले ले, हाँ। ऐसे कहा है। हाँ। अब ये ब्लाउज उलाउज नहीं रहा है, ये ना ये अच्छा या पहिने ते नहीं रहा है। तो का बस रहा है? 12 हाथ के लुगरा, 12 हाथ के लुगरा लेवे। हैं? तो उही लश्करी से पहिनन, अउ इही अलगी में डारन, घुआ। अच्छा। हाँ। ओकर का नाम रहा है वो कपड़ा के? का कहे? पहिनो तेकर? उही कोस्टा हुआ लुगरा था। बस उहीच ने बोले? हाँ, उहीच था। कोस्टा हुआ लुगरा, कोस्टा हुआ। अच्छा। अब लाल लाल धरी बनावे, हाँ। सादा धरी वह बनावे। हाँ। अब उसने लाने, अब उसने बेचे। अच्छा। पता नहीं सच बेटा तो हुआ। मैं वहाँ भिलाई ला हूँ। भिलाई ला, हाँ। हाँ, कोस्टा, हाँ। कोस्टा मना। दाई, पहिली के जमाना के सियान दाई मन ह, सियान बाबा मन ह, त अब्बड़ हाना घलोक पारे, ददरिया घलोक गावे कथे। हाँ। त एकाध ठन हाना उना घलोक सुना देन दाई। नहीं आय बेटा, वो अब बोले एकाध ठन सुना दे। हाँ, नहीं, नहीं, दादा। हाना, हाना। हाना घलो नहीं आय मोला। मैं गायच नहीं, मोला नहीं आय। जनौला, जनौला। हाँ। जनौला कहाथंव मैं, हाँ। जनौला, जनौला। जनौला बता बढ़िया। हैं? अच्छा से मस्त। जनौला जाना, जनौला जाना नहीं, काला बता। जना, जनाही। जनाही, हाँ। बने बइठ, बने बइठ, जनाही। पानी घलो गिरत हे, रच, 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 रच। हाँ, ये पानी घलो गिरत हे। हाँ। बिन सुरता का बूता करथस, ले बता। हाँ? बिन सुरता का बूता करथस? बिन सुरता का बूता करथस? हाँ। मैं हा बोला, मैं नहीं जानव दाई। जनौला बतावत हन, जान ना। अब हमन ह तभी के लइका हरन, हमन ला कहाँ मालूम रही? ये के बेर होगे 12? हाँ? के बेर होगे? इला, हाँ? इबली बात? ओकर के बेर सुरता करथस? नहीं, नहीं। हैं? वही हरे। है बेटा। अच्छा। आ, तोर ऊपर का चघे हे? मोर ऊपर का चघे? हाँ? मोर ऊपर भूत चघे। का चघे बता? अब बोला हमू नहीं जानन दाई। हैं? हाँ, हाँ। आ, तोर नाम ह नहीं चघे? हाँ, अब पता ही दाई है भाई, वाह। हाँ? सुनत हो संगवारी, ध्यान लगा के ले सुनत रहो, दाई ह बोलत हे, मोर ऊपर का चघे हे, कहात हे। त नाव चघे हे। हाँ। नाव, डोंगा वाला नाव। हाँ। डोंगा वाला नाव। तोर नाम, तोर का नाम हे, तेला बता। मोर नाम? हाँ। दिलीप। हाँ, त वइसने मोर दमांद के नाम हे, दमांद। अच्छा। वइसने नहीं, वो चघे तोर ऊपर। हाँ। तब ते जा बर जात हस, छोड़ के काबर जात हस क्या? ते जात हस, त छोड़ के काबर जात हस? संग में लेके करना। हाँ। हैं? तो वो का जीते? नाम? नहीं। ये दे तोर पाँव। ऐसे का? ते रेंगत हस, तो पाँव धर के जात हस, हाँ। ते छोड़त जात हस। छोड़त जात हन। छोड़त जात हस नहीं, हाँ। तो संग में त नहीं जात नहीं हस, जाए। हैं? हाँ, छोड़ देथन ऐसे पाँव, हाँ। चिन्हा ला। पाँव चिन्हा परत चले जात हे। नहीं जाए नहीं। हाँ भाई। अब बोलते ना। हाँ। माने ल पड़ही दाई तोर जनौला ला। हैं? माने ल पड़ही। माने ल पड़ही ना। हाँ। दाई, नान नान रहा तुमन का खेल खेलो संगी संगवारी मन के संग में? उही जे सकेले नंग कुधरील मुधरील बारा बानी, कोनो कोनो संगवारी रहन त दहा गोटा ल सकेल लेवन, गोटा खेलन। अउ वो मेहे में कहूँ दिया में भरत हन, कोनो चुकी में भरत हन, उही ल खेलन, कोनो चूल्हा बना के भात साग रांधत हन। संगवारी, संगवारी, लोग लइका। अच्छा। उसने खेलन। हाँ। ओला, वो कहीं होगे त ओला मारत हस, ओला कहीं होगे त वो लइका मार देथे, आवे। ऐसे कहिके, है ना? अब वैसने, वैसने चले बेटा। अब कैसे चले, पूछत हे, बता भाई। हाँ, हाँ, हाँ। पहिली के जमाना में ते का का खाजा नहीं चले उड़ा ओ समय में, अउ के रुपये मिले का खाओ ते ना? साग भाजी है। खजानी, खजानी। खजानी है। यही चना मुर्रा, वह भोको लाड़ू कभी आते नहीं, वो लाड़ू अब नहीं आवे। अच्छा। वो लाड़ू अब नहीं आवे। कतेक बड़ रहे? हाँ, हाँ, जादा। के पैसा मिले? वह 1 रुपये के लेवन, 4 आना के लेवन, तो हाँ, जतेक, जतेक दे। 1 पैसा के लेवन, 1 पैसा, 2 पैसा। अच्छा। 1 अन्नी, 2 अन्नी, 2 पैसा, ऐसे रहा बेटा, पीला, पीला पैसा। अच्छा। हमर मन के पहरो में 1 पैसा के लाड़ू लेवन, अब बिंदी मन बांधथे लइका मुर्रा के, 1 पैसा के लाड़ू लेवन आ जाते का। खा नहीं सकत रहे वो। हाँ। है नहीं? हाँ। अब उही लाड़ू लेवन, अब उही में गोदी फेंके जान, हाँ, मैं 3 रुपया गोदी। कितने गड्ढा खनो गोदी ला? हैं? कितना गड्ढा खनो? वो बखत तो वहाँ बड़ गड्ढा लेवे बेटा। अब के मन तो ज्यादा गड्ढा नहीं खने। अब तो नहीं, 12 बाई 12। 12 बाई 12? हाँ। ऐसे छोल के आओ कि खनो? खनन। खनो? और फेंकन। अच्छा। फेंकन। अब तो ये दे 6 इंची हेरत हव घर में आ कोई लत। वो बखत नहीं रहा, 10 बेलन नपई चले, रस्सी धर धर के। अब तो हो गए भाई, हो गए। खेत खार मन में मुही फूटे तो उल बांधे जाओ नहीं? हाँ, मुही नहीं बांधे जावे। ये पानी रुकही, बिना मुही बांधे खेत ला, अभी धान ला बो दे है, हैं? तो ये मुही ल बांधे तभे ते पानी रुकही। और नहीं बांधे तो काला रुकही। दाई, तोर नवा नवा जैसे बिहाव होइस हे, त तुम्हर घर बबा तोला कहीं घुमाए उमाए लेगे कि नहीं लेगे? मोला? हाँ, किंजारे बर? हाँ। कहाँ कहाँ गे रहो? राजिम लेगे, रायपुर लेगे। रायपुर लेगे? हाँ, घुमा के, घुमा फिर के लाने। हाँ। एक साल राजिम गेन त कैसे होई? हाँ। आगू पाछू लइका मन ला गाड़ी में चघाए रहा है। कदे गाड़ी में? असवारी गाड़ी रहा है आगू। अच्छा। असवारी गाड़ी। हाँ। अब मेला गेन देखे बर। राजिम मेला। राजिम मेला। हाँ। त दू झन लइका डोकरा गोदी में रहा है और छोटे लइका मोर गोदी में रहा है। नेपा रहा। और वो गाड़ी में देखे ल गे रहा। अब देख दुखा कोती लहुटेन। घर आए बर, घर आए बर लहुटेन त वही जानत हो भरेंगा किथे तेला। हाँ, हाँ। बगीचा है घर है, भरेंगा में। ओती ल आवत रहन। अब पाछू में बइठे रहन, तेल काय नहीं काय उतार दीजिए थे। अच्छा। भुइयां में नान्हे लइका सुद्धा, अउ दू झन लइका ल धरे हे, अउ गाड़ी ल खेदत हे, वो अपन आवत हे। अच्छा। वो हा। चल तो गाड़ी खाली हो गई, कैसे वजन नहीं लागत के नहीं जानी डोकरा है, हैं? अच्छा। नहीं जानी, हैं? इहाँ असन म बहुत दूर है। अगोन न गा, अगोन न गा, मोला लइका सुद्धा का गिरा दिस मोला, अगोन न गा। वो तो गाड़ी खेदते हे। खेदते हे। खेदते हे, अब एक ठन गाड़ी रहे, आगू पाछू में गाड़ी नहीं रहे। तो फिर जोर से कहे, "ये गाड़ी वाला, रोक ना।" लइका सुद्धा हमला का कथे, "हम कते झोला रेंगा जाबो, गाड़ी खड़ा कर।" ऐसे कहे। अरे, मैं तोला चघे सोही कहाथंव वो, हैं? आ तोला काय उतार दिस गाड़ी सुद्धा? अब नान्हे लइका धरे धरे, अब कोरा म पाय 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 आए, तब ये चघा के लानी बेटा, न काय उतारी, पता नहीं। न हाथों गोड़ में नहीं लागे, न मोर लइका ठोकर नहीं लागे। हाँ, और दोनों लइका ओकर गोदी में बैठे रहे। अच्छा। हाँ, बैठे रहे। दाई, पहली जैसे तबीयत खराब होवय, लोग लइका के होय चाहे सियान मन के होय, त इलाज पानी करवाए बर कहाँ, हॉस्पिटल में जाओ कि खुद करो, कि वैद करे, बैगा मन करे? पाटन जाओ। हाँ? पाटन। पाटन जाओ? पाटन। अच्छा। पाटन जाओ। ऐसने रहा, आगू तब तो गाड़ी बैला आगे बेटा, पैदल रेंगत जान। का बीमारी ज्यादा होय वो समय? वो तो जरे बुखार था, सर्दी, जर, बुखार, यही रहा। और कहीं बीमारी नहीं रहा। ये हाथ गोड़ के पीरा। पाटन कामे जावा तुम्हर गाँव ले? रेंगत। रेंगत जाओ? हाँ, रेंगत जाओ। पाक लेगन लेके लेकर। लोग लइका धरे पाक लेगन, गाड़ी घोड़ा नहीं रहा। पाक लेगन, अब आवन। आ तब तक नरवा नहाक के जाओ। अच्छा, नरवा नहाक के जाओ? हाँ, ये नरवा अब बंधा ही नहाक काय हो गए। अच्छा। ये नरवा नहाक के जाओ। और इलाज करवा के आवन। जी। हाँ, सब में डॉक्टर रहा है। संगवारी हो, पानी गिरत हे अउ पानी के सेती आवाज़ भी अगर कम आत होही, ओखर लिए मोला माफ़ी दो। जब इंटरव्यू चालू नहीं करे रहेन, त पानी गिरत नहीं रहिस हे। अब जैसे चालू करेन, फिर झमाझम पानी गिरे के चालू हो गए। आज जैसे बात कराऊँ, तो हमन ह शूटिंग करत हन आज 12 जुलाई, मंगलवार 2022 के। पानी रमझाझर गिरत हे तरफ पाटन के गुजरा गांव में। दाई, जैसे बात करन हमन ह, तो तोर नवा नवा शादी होय रहिस नहीं, त तैं ह कुछु बबा ला कहास नहीं, मोर बर नवा लुगरा लेबे, त मोर बर फूली लेबे, त बाली लेबे, ऐसे माला लेबे, कुछ कहास नहीं? तब ओतका ल तो जब पति से जानथे, पति जानथे, दे दे चूड़ी नहीं है, हाँ। दे दे टिकली नहीं है, हैं? दे दे लुगरा नहीं है, वो नजर में देखत नहीं। तब बोले लगे कि बिना बोले ले दे? हैं? बोले ल लागे, हाँ। अउ नहीं बोले ल घलो लागे। अच्छा। दोनों लागे। वो तो नजर में देखत हे, नहीं देखत हे, ते बोले फलाना चीज ला लानबे, अइसे कहत हे। हाँ। अइसे अइसे समस्या निकले हे त। हाँ, अइसे। करधन के रुपया मिले वो टाइम में, ते पहिने रहे तेन टाइम में? करधन? करधन? चांदी करधन। वो बखत तो 2 रुपया के हे रहय गा, तोला 2 रुपया, 3 रुपया तोला रहय। अइसे? हाँ, अब तो आप सभी चीजें बढ़ गए थे। चांदी के? चांदी के। अच्छा। अब ज्यादा नहीं, ज्यादा नहीं, सोना 20-25 रहिस होही। अच्छा। सोना ह। अब नहीं हे, अब तो भाव बढ़ गे। काकर भाव बढ़ गे? चांदी के भाव बढ़ गे, सोना के भाव बढ़ गे। अब आदमी घलो भाव बढ़ गे। वो आदमी घलो भाव बढ़ गे। अब आदमी घलो बढ़त चले जात हे। हाँ। हैं? पहली तो पैसा कौड़ी ज्यादा देखे नहीं पहली के मन, है नहीं? कहाँ का वो पैसा पाबे बेटा? नहीं, नहीं, नहीं। दाई, अब जाए के बेरा होवत हे। हाँ। अभी के लइका मन ला का कहिबे ते? हाँ। हाँ। अभी के लइका मन ला कुछ बता। हाँ। का करना चाहिए, का नहीं करना चाहिए? का करना चाहिए, लइका मन के व्यवस्था बनावा जाहू, तभे बनही। हैं? अभी के लइका मन ला बता कुछ, हाँ। आशीर्वाद दे ओमन ला। हाँ, लइका मन के बेटा हो, अम्मर रहा, ओती देख के? हाँ। मोबाइल डहान देख के? हाँ, अम्मर रहा, बाल बच्चा सबके पूर्ति रहा। चलो।